रुको जरा सबर करो बिक्री कर छी बाकी दिए बादाम दिन दिछी हमें देखो ना बस सुनो आ मासे बालो माता जी रे तुले सिटी गोले चूड़ी माला दिए मोबाइल बॉडी भंगा दिए बादाम मोबाइल बॉडी गुलो पांसी ते कदम पाये तुड़ा हाथर बाला थाके जोदी सिटी गोले चैन दिए जाबेन ताते समान समान बादाम पावेन बादाम बादाम दादा का चाह बादाम আমার গাছে নেখো বুবু ভাজা বাদাম আমার গাছে পাবে শুধু কাঁচা বাদাম তাই হাসে পালো মাথা চিড়া চুল দিয়ে নিয়ে যাও আসেন কাঁচা বাদামে বুবু আছে প্রচুর ভিটামিন তাই সত্যি বলছি মায়েরি বলছি কত যে ভিটামিন আছে আমি যেই কল্পনা করতে পারি না সত্যি বলছি তাই আসুন আজ সময় নষ্ট